देखले हैं फोन का कते आजकल बहुत जे बच्चा बच्चा के देखे छिए फोने सबके हाथ में तो मात्र और दू लाइन कह कनी ध्यान देबे नुकिया के कही छी ओरिया के सुनबे के होइते बियाह गड़बड़ा गेले तैयार के होइते बियाह गड़बड़ा गेले तैयार नुकिया के कही छी कोबर सकनिया पर गेले तैयार कोबर सकनिया पर गेले तैयार होइते बियाह गेले तैयार होइते बियाह गेले तैयार कोबर सकनिया पर गेले तैयार कोबर सकनिया पर गेले तैयार कनी ताली तो बजा दियो।